ओत केला ओ सांदे अरे कौन छेड़ी की पानी की भिड़ला भलिया होछ कुंथई भिड़ी हेगी हैं अरे कौन से तते खोजुची तू ताऊ खोजु तू गोटे बाटरे सी गोटे बाटरे सीए मत अधा छाड़ी पळेला हां ओत केलुनी ओत केला मते 2 दिन होला कहै 4 दिन होला कुआड जाइथिलु मु तो कुआड जाय नथली से तळ सारे रही चिता कुटाउथली ना ना मु मो संग रेबी नाही तू गोटे दोचारी डी ओ शांते ओ झियो ये तो किछि काम धंदा करूनी हाँ। जदि मु काम करी 2 दिन कहि 4 दिन रहि जाए तबे हाँ। बोली से दोचारी बोली परिचय करू संदेह करूची तार परिचय देउ पड़े तू ताले देउची सुन कहलु अरे केलुणी पचारे केला असत कथारे मते नबळा टूटा अटू एडे जळ जळारे कळा पोड़ा बानर मते कहू अतु बारंबार रे कळा पोड़ा बानर हेलो सुनलो छौंडी माइले डाटा तोते रखिबी नाही निंदा देबे साई भाईलो केणे रहिलु काली चिता कुटी जाई भार बुलिलो केणे रहिलु काली हेलो झियो हां शांति तू चित्ताकुटी जिबारु सिना तते संदेह करूची हां हां तू चित्ताकुटी काई जाउछु से तो ऊपर ते संदेह काई करूची कहलु से मु जदि न जीबी मो पिला छा मु उपास रहि जीव शांति ओहो ये बाड़ी छा जीवन कुआडे की छाड़ीबनी हां हां अच्छा अच्छा कहलु ता गुण टी कहलु अरे जानी नाहु कि रे चोरो सुना को तुलिबु एक पाखर मते पकाइयार पाखर रे उड़ा नहे बजना नुहे समसरी दिन कोणा रे उड़ा नहे बजना ओत केला ओ शांति अरे तू ताऊ खाली एमती संदेह करी कहि देले हो कि से कहला सुना जेंती 22 24 कैरेट मिलुची कहला मो गुण सुना भलिया समान हाँ। किछि उणा हेबिनी ताले ताले कहूची सुन कहलु हेलो कहू छुन बरंगी थाउ थाउ तोर कथा के भंगी तोते केते मु बसीबी जगिलो मागी न जाई भिक सते सेथिरे जीव की भेकलो मागी न जाई भिक सुनो अरे चोरो पुओ रमणी की किए जगिब कह मते थीर उत्तर दियो रे आरे मोह तो सोरा पसारी बुझा भाई बेहरा रे अरे मोह तो सोरा ओत केला ओ शांति। अरे से झियो कहूची कहला स्त्री की कोन जगी परिबु जेते जगिले भी जगी परिबन तू मु ताको जगी न थांती आउ? तार मोर संदेह होउची संदेह बारू हाँ। कहलु ताले कह सुन हेलो सती घर भंगेई किनिच कथारे देउरंगेई बार आडू फिकर लगाइलो पर पुरुष देखी बांके अनाई बारू तू आखिलो पर पुरुष देखी हेलो झियो हां शांति से कहला कोन कि मते संदेह करंतिनी हां हां कहला पर पुरुष किए गोटे घर को आसिले ये हसी दबो आखि मारे एमती एई दोष मु तो काहे अछि एमती करी म तार खाली मिछटारे संदेह होउचे कहलु ताले कहलु अरे किए कथा कहिबो छाती रे चढ़ी न टाणी भी जीव एडे कहार बह पहे बरे भूली मूलक सारा निज मन को निजे पहरा रे भूली मूलक सारा हेलो जने अछि मते हा पुरुष पतंग नारी टिनिया देखी दूर रुमारंती डियालो पड़ी मरी बे पड़ी निया पाखरु के देव तोड़िलो पड़ी मरी बे पड़ी अरे तुनी रह केड़ा टोका सज माउसरे पोको न पका अरे तुनी रह केड़ा टोका सज माउसरे पोको न पका जानू भांगी देवी तोर पंखारे केते देखा उठाण पीछे बाड़ा नाही भूदा बण रे केते देखा उठाण
ଉତ୍କେଳା ଓ ଶାନ୍ତେ ଆରେ ସେ ଝିଅ କହୁଛି ତୁ ଅନ୍ଧାରେ ବାଡ଼ି ବୁଲେଇଲେ କେମିତି ହବ ହଁ ଯଦି ପ୍ରକୃତ କିଏ ସାକ୍ଷୀ ଅଛି ଦେଖିକି କହ ସେ ତୁ ବିଶ୍ୱାସ କରିବୁ ତାହେଲେ ମୁଁ କହୁଛି ଶୁଣ କହିଲୁ ଆଲୋ ଓଲିଆ ଗାଈକି କେହି ପାଣି ଘାସ ଦେଲେ ପେଟ ପୁରାଇ ଘର ଘର ଓଲା ରନ୍ତି ଯାଇଲୋ ତାଙ୍କ ଅନ୍ତର ଭାବ ଜାଣି ନ ପାରନ୍ତି ବ୍ରହ୍ମା ଶିବଲୋ ତାଙ୍କ ଅନ୍ତର ଭାବ ହଲୋ ଝିଅ ହଁ, ସାର୍। ସେ କହିଲା ଯଦି ବୁଡ଼ିକି ପାଣି ପିଇବ ତ ବ୍ରହ୍ମା ଶିବ ଜାଣିପାରିବେନି ତାହେଲେ ତା ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେଉଛି କହିଲୁ ଶୁଣ। ତାହେଲେ କହିଲୁ ଆରେ ଶୁଣ ମୋ କଥା ଉତ୍ତର ଯେବେ ନେଉଛି ରେ ତୋର ଖାତର ମତେ ଦେବୁଟି ଛାଡ଼ ପତରରେ ଆରେ ଇତର ତୁଣ୍ଡା ବର ମିଳିବେ ସତର ଗଣ୍ଡାରେ ଆରେ ଇତର ତୁଣ୍ଡା ଉତ୍କେଳା ଓ ଶାନ୍ତେ ଆରେ ସେ ଝିଅକୁ ଯଦି ଏତେ ପ୍ରକାର ସନ୍ଦେହ ହଉଛି ହଁ ତୁ ମତେ ଛାଡ଼ିଦେ ମାନେ ତାକୁ ଛାଡ଼ିଦେବୁ ତୁ କଣ ତୋ ଭଳିଆ ତ କେତେ ଗଣ୍ଡା ତାକୁ ମିଳିବେ ହଁ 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 ତାକୁ ପଚାର ତ କେତେ ଗଣ୍ଡା ମିଳିଲେ ହଁ। ମତେ କେତେ ପଣ ମିଳିଲେ ପଚାର କହିଲୁ, କହିଲୁ। ତାହେଲେ କହୁ ଶୁଣ ଆଲୋ ମତେ କି ଜୁଟିବେ ନାହିଁ ବଜାରେ ଖୋଜିଲେ ହଜାରେ ଭାଇ ଆଲୋ ମତେ କି ଜୁଟିବେ ନାହିଁ ବଜାରେ ଖୋଜିଲେ ହଜାରେ ଭାଇ ଏତେ ବଜାରି ହୁଅ ନା ତୁ ହିଲୋ ଆଲୋ ଦରି ଛିଣ୍ଡା ନେବୁ କେଇ ପଣ କେଇ ଗଣ୍ଡାଲୋ ଆଲୋ ଦରି ଛିଣ୍ଡା আরে ছড়ি দেখাউছু মুখে ছমাসকে পড়ি যোড়িবি ঠিকে মু তো রহিবি দিয়র পাখরে কেহি নাহি তাহার সে তো করিব গলার হারে কেহি নাহি তাহার ଉତ୍କେଳା ଓ ଶାନ୍ତେ ଆରେ ତୋରା ଗୋଟେ ସାନ ଭାଇଟେ ଅଛି କି ହଁ ଶାନ୍ତେ ସେ ତା ପାଖକୁ ଆଉଜିଲେଣି ସେଇଥିପାଇଁ ତୋଠୁ କରଛଡ଼ା ଦଉଛି ଆଉ ତାକୁ ସେ ରଖିବନି ନାଇଁ ନାଇଁ। କହିଲୁ ତାହେଲେ କହିଲୁ ଆଲୋ ଜଣା ଗଲା ଏତେ ବେଳେ ପଡ଼ି ତୁ ଗଲୁଣି ତାର କବଳେ ସେ ତ ରାଜି ହେବ ବଳେ ବଳେ ଲୋ ନୁହେଁ ଭାଇ ଭଟରା ଖାଲି ଲାଗିବ ଟଣା ଓଟରା ଲୋ ନୁହେଁ ଭାଇ ଭଟରା ହଲୋ ଝିଅ ହଁ, ସାର୍। ସିଏ କହିବା କଥା କଣ କି ସମ୍ପତ୍ତିରୁ ସିନା ଭାଇ ଭାଗ ନବ ସ୍ତ୍ରୀରୁ କୋଠି ନେଇଥିଲା ତୁ ବରୁ ଅନ୍ୟ କୁଆଡେ ଯାଇକି ରହିବୁ ବୋଲେ ଚଳିବ ତା ଭାଇ ପାଖକୁ ଗଲେ ସେ ସମ୍ଭାଳିବନି তাহলে তুমি কହୁছি শুণ କହିଲୁ କହିଲୁ আরে কহুথা তুণ্ড সম্ভাଳି রঙ্গ টট পোড়া মাড়ি তাকু কিয়ে ন পিন্ধিব তোড়িরে আরে বজার ঝাড়ু কেতে যোড়ি কহু ইয়াড়ু স্যাড়ু রে আরে বজার ঝাড়ু ଆଲୋ ଗୁରସ୍ତ ଭାରିଜା କଳି ଋଷିଙ୍କର ସାଧ ଦେଖନ୍ତୁ ଭାଳି ପୁଣି ସକାଳ ମେଘ ଦଳିଲୋ ଦେଖ ଛେଳି ଲଢ଼ାଇ କାମ ଥଡ଼ା ଆରମ୍ଭ ଗୁଡ଼ାଇଲୋ ଦେଖ ଛେଳି ଲଢ଼ାଇ আরে ছাড়িয়া মো বাপ ঘরে পোড়া মুহ মতে আজ ভিতরে যাহা লেখা থিব মো কপাଳରେ তাহা করিবি ভোগ দেহু ছাড়ি জীব চিন্তার ঘরে তাহা করিবি ভোগ ଉତ୍କେଳା